और एह्दे पर कोई एक्शन नहीं होया। जिस बंदे ने मारेआ, उसदे पर कोई एक्शन नहीं ऐ। मिगी अजीब लग्गेआ। मैं सोचना, जां ते मीडिया दे अच्छे लोक जेह्ड़े तुस ओ, कुतै कोई इस गल्ल गी पजाओ, गवर्नर साहब तक पजाओ जां कुतै पजाओ। अगर में गलत आं ते मिगी चौक च खड़ा करियै गोली मारी देन। उ'नें आखेआ, "में कोई कोर्ट दा आर्डर नहीं मनदा ऐ। मेरे जो सीनियर अफसर आङन।" एह् मेरे गोजे च उ'नें एह् पुर्जा पेदा ऐ, एडीसी साहब दा जेह्ड़ा पुर्जा उ'नें इत्थै दा, जेह्ड़ा में उ'नेंगी कागज देन गेआ हा, उत्थै रेह् दा ऐ। एडीसी साहब दा एह् मेरे खून कन्नै भरोए दा पूरा पुर्जा। इत्थै ऐ, मेरे रिमाइंडर कड्ढा दे न, ओह् एह् करा दे न, तो एह् मेरी नौकरी जा दी ऐ, में करना ऐ, एक्शन करना ऐ। अस ward number 11 government medical college च बैठे दे आं। एह् फाइल जेह्ड़ी ऐ, एह् चंद्रमोहन शर्मा हुंदी फाइल ऐ। चंद्रमोहन शर्मा होर उ'ऐ न जिंदे उप्पर आरोप लग्गा करदा ऐ कि उ'नें तसीलदार सुंदरबनी कन्नै हाथापाई कीती ऐ। और तसीलदार सुंदरबनी होर बी गौरमेंट मैडिकल कालेज च अपना इलाज करवा करदे न और चंद्रमोहन शर्मा होर बी अपना जेह्ड़ा इलाज ऐ, वार्ड नंबर 11 च करवा करदे न। और एह् बी गंभीर रूप कन्नै न, जख्मी होए दे न। और एह् जेह्ड़ी दोआइयां न, ओह् बी डाक्टरें इ'नेंगी दित्ती दियां न। एह् जेह्ड़ी दोआई ऐ, एह् हर्ट दी दोआई ऐ। मामला केह् होआ, की एह् हाथापाई होई, गल्लबात करने आं चंद्रमोहन शर्मा हुंदे कन्नै। तो शर्मा साहब, केह् कारण होआ, एह् जेह्ड़े आरोप तुं'दे उप्पर लग्गा करदे न कि तुसें घर जाइयै तसीलदार उप्पर हाथापाई कीती? में बड़ा शुक्रगुजार आं कि तुसें इक दूए पक्ष दा बी कोई सुनने आस्तै, कोई जम्मू दा मीडिया जिंदा ऐ इत्थै, तो लिहाजा इक ऑफिसर गी इस तरीके कन्नै कैमोफ्लेज कीता जा दा ऐ कि ओह् बड़ा देवता आदमी ऐ और उसने कोई ऐसा जुल्म नहीं कीते दा, जद कि ओह्दा ट्रैक रिकॉर्ड ऐ। आर एस पुरा दे अंदर ओह् रेहा, सुंदरबनी चार पंज इंसिडेंट उसने इस किस्म दे कीते न। और सीआईडी दे ऑफिसर्स कोला जां उं'दे कोला पुच्छो, ओह्दे क्वार्टर दे अंदर कौन कौन लोक जेह्ड़े ऑफ टाइम जेह्ड़े उत्थै बैठे रैंह्दे न, उं'दी हिस्ट्री जेह्ड़ी ऐ ओह् किस किस्म दी ऐ। तो अगर इस किस्म दे मानसिक तौर पर बीमार आदमी गी पब्लिक डीलिंग वास्तै रक्खेआ जाग, तो में समझङ कि एह् बड़ी साढ़ी दुर्भाग्य ऐ इस रियासत दा। और में खुद बी इक जिम्मेवार इक नागरिक होने दे नाते कन्नै कन्नै में खुद बी इक सरकारी कर्मचारी आं। मी अपनी लिमिटेशंस और मी सारी चीज़ां पता न कि मेरे किन्ने मेरे इख्तियारात न, में किन्ना बद्ध बाहर जाई सकना। में सिर्फ एह् अपने उस सिलसिले च मी पता लग्गा कि कोई टीम जेह्ड़ी ऐ, इ'नें एंटी इंक्रोचमेंट कोई ड्राइव इ'नें चलाई दी ऐ। लिहाजा मेरी फैमिली जेह्ड़ी ऐ, पिछले 70 साल तों, 80 साल तों उत्थै र'वा ने अस। तो मेरे फादर जेह्ड़े फाउंडर, जेह्ड़े इस शैह्र दे जेह्ड़े मैंबर हे, उं'दे बिच्चा इक हे। तो लिहाजा मेरे घर दा जेह्ड़ा सैह्न ऐ, मेरा जेह्ड़ा बेह्ड़ा हा, ओह्दे बिच जाइयै जिसलै इ'नें रैना साहब ने मिगी आखेआ बलाइयै कि इत्थूं में इक रोड लेना चाह्न्नां, में आखेआ, "रैना साहब, कोई चक्कर निं, अगर थुआढ़ा ड्रीम प्रोजेक्ट ऐ, you are welcome." Municipal committee related chairman साहब गी में आखेआ, "जिन्नी तुसें जगह चाहिदी ऐ, एह्कड़ी जगह पाई लैओ।" उ'नें आखेआ, "मिगी जिन्नी चाहिदी, में पाई लेई ऐ।" उद्धरों फर्स्ट क्लास सारी ट्रैफिक चला दी, सब चीज़ चला दी। में उस जगह पर कोई कमर्शियल स्ट्रक्चर नहीं खड़ा कीते दा, सिर्फ ओह् बी में जो बनाए दा ऐ, म्युनिसिपैलिटी दी, ओल्ले दी जेह्ड़ी सरकार सी, ओह्दे कोला पूरी परमिशन लेइयै, नक्शा बनाइयै, सब कुछ करियै कीता। ओह्दे बाद बाद च कोई सरकार, कोई आदेश आया, तो जगह जेह्ड़ी ऐ, ओह् जेह्ड़ी रोशनी एक्ट बिच ही, ओह् इ'नें कैंसल करी ओड़ी। लिहाजा में अपना जेह्ड़ा दावा में जरूर कोर्ट च रक्खेआ। कोर्ट ने मिगी आखेआ कि तुसें 9 जुलाई दी उ'नें डेट दित्ती, मई दी 9 तरीक दी, 9 मई तक स्टेटस को रक्खेआ जाए। ओह् में स्टेटस को दी कापी जेह्ड़ी इत्थूं लेइयै न्यायालय च शरण च आया, में ओह् लेइयै इत्थै गेआ। न्यायालय च गै में रिव्यू पिटीशन बी रोशनी उप्पर बी कीती दी ऐ, और में इं'दे खिलाफ जेह्ड़ा ऐ ट्रिब्यूनल कोर्ट च बी गेआ। में ते संविधान च विश्वास रक्खने आह्ला बंदा, में कानून च मिगी पूरा विश्वास ऐ कि कानून सारें कन्नै न्याय करदा ऐ। तो लिहाजा में जि'यां गेआ इं'दे कमरे, में इ'नेंगी बाह्रों टैलीफोन कीता, पैह्लें इं'दे दफ्तर पुच्छेआ। साहब गी तुसें टैलीफोन करियै गे? टैलीफोन करियै आखेआ, "में जनाब, में तुहानू 2 मिंट मिलना चाह्न्नां, अगर इजाज़त होऐ ते में अंदर आवां।" और इ'नें मिगी आखेआ, "बिल्कुल आओ।" में निं आखदा कि नेईं आखेआ। जि'यां में अंदर गेआ इं'दे कोल, तो एह् मिगी आखन लगे, इ'नें कोई जाति सूचक इक दो गल्लां मेरे नाल कीतियां, और मिगी आखन लगे कि, मतलब, में तुसेंगी शब्द निं आखी सकदा, कोई मां भैन दी ऐसी गल्लां इ'नें आखियां। और में इ'नेंगी इंग्लिश बिच आखेआ कि "Behave like an officer, तुस इक मैजिस्ट्रेट ओ, तुसें अपने उस तरीके कन्नै मेरे कन्नै पेश आना चाहिदा। इन्ना मेरा आखदे गै इ'नें इकदम अंगूठियां पाई दियां हत्थै दो सोने दियां, मिगी पूरा याद ऐ, सज्जे हत्थ च। और इ'नें सिद्धा पंच मेरे इद्धर अक्खी पर मारेआ। और में अद्धा घैंटा उत्थै ब्लीड करदा रेहा। में इमीडिएटली म्युनिसिपल कमेटी दे चेयरमैन गी फोन कीता, एसएचओ साहब गी फोन कीता। अच्छा, पुलिस तुं'दे आखने पर उत्थै पुज्जी? हां जी, पुलिस गी में, जेह्ड़े उत्थै लोक खड़े सन, में आखेआ उ'नेंगी, "भाई आओ, एह् इस तरीके दा इत्थै हंगामा।" और जिसलै मेरे परिवार दे लोकें गी, चाहे शैह्र च जिस समाज च में रैह्ना, उत्थै जिसलै पता लग्गेआ, ओह्दे बाद आनियै थोह्ड़ा कोई, क्योंकि ओह् सारा इं'दा क्वार्टर और दफ्तर कन्नै कन्नै गै न, और सारे बंदे गी तुस पुच्छी सकदे ओ, एह् दफ्तर बहुत घट्ट बैठदे न। में कोई शिकायत नहीं ला दा इं'दी, लेकिन एह् घरूं बेहियै गै सारा ऑपरेट करदे न उत्थूं। और नेचुरली में जिसलै जाना हा ते फिर में इं'दे कोल घर, में इ'नेंगी उत्थै जाइयै बी एह् रिक्वेस्ट कीती कि में पढ़े लिखे दा बंदा, मिगी शर्म आंदी ऐ बार बार आंदे, और मेरी थोह्ड़ी लाज बचाओ इत्थूं। जेह्ड़ी मेरा अगर कनूनी मेरे कोल कोई है कागज, तुस कंसीडर करो इसी। ओह्दे बाद उ'नें आखेआ, "में कुसै न्यायालय गी में निं मनदा, कोई कोर्ट ने इत्थै कुछ निं लिखे दा ऐसा, असेंगी आर्डर ऐ, असें पट्टना पट्टना ऐ।" बस इन्नी गल्ल होई ऐ। और इ'नें इकदम उट्ठियै मेरा पंच मारेआ, जेह्दे कन्नै मेरा पूरा लहू लुहान होई गेआ। में अद्धा घैंटा इं'दे गेट दे बाह्र बैठा रेहा कि में अपना न्याय लेइयै इत्थूं जाना ऐ। ओह्दे बाद शैह्र दे जां समाज दे लोक कुछ आनियै उत्थै जेह्ड़ी बी गल्ल होई, फिर नेचुरली एह् एक्सपैक्टेड हा कि अगर कोई बैड रिएक्शन होए दा हा, एक्शन होए दा हा, ओह्दे रिएक्शन बी बैड गै आना हा। तो इन्ना हारा इंसिडेंट ऐ। और कुछ लोक इसी ऐसा एग्जैजरेट करियै दस्सा दे न कि इं'दे, में आखा ना, मेरा बी जि'नें जगह में कम्म कीते दा, मेरे बारे च बी किसानें गी पुच्छेआ जाए, में कैसा बंदा, में किस किस्म दा ऑफिसर रेहा, और इं'दे बारे च बी तहकीकात करियै मीडिया बी अपने ट्रायल करै पूरा, और तहकीकात करियै इस ऑफिसर दी पूरी बैकग्राउंड तक्की जाए। ईमानदार होना कोई बड़ी गल्ल नहीं ऐ, जुबान कन्नै जि'नें डीलिंग, पब्लिक डीलिंग ऐ, ओह् जुबान कन्नै ऐ। अगर बदतमीजी कन्नै जां सैक्ट, कुसै कास्ट, जाति विशेष, धर्म विशेष उप्पर तुस आनियै पब्लिक डीलिंग, तुसें इक आइन दी कसम लेई दी होंदी ऐ, भाई में कुसै कन्नै भेदभाव आह्ली कोई कार्रवाई नहीं अपने दफ्तर च रैंह्दे होई कर लगा, तो फिर क्यों साढ़े नाल ऐसा होआ दा ऐ? तुस ओह्दा दफ्तर बी जाई सकदे, उं'दा ते आरोप एह् ला दे न कि घर आनियै साढ़े पर हमला। में दफ्तर उं'दे गेआ, ओह् दफ्तर नेईं हे, में पुच्छेआ कुत्थै न एह् रेजिडेंस, में इं'दी इजाजत लेइयै अंदर गेआ। जिसलै इ'नें मिगी आखेआ, "Get out of my residence," में आखेआ, "सर, में तुहानू परमिशन लेइयै थुआढ़ी आया इत्थै, मिगी तुसें इस तरीके नै बदतमीजी कन्नै पेश नहीं आना चाहिदा।" और इ'नें इकदम उट्ठियै पंच जेह्ड़ा मेरे सिद्धे इद्धर मारी ओड़ेआ। एह् बेसिकली मानसिक तौर उप्पर बीमार न। इं'दे परिवार च बी कोई, मेरे सुनने च आया कि कोई पारिवारिक झगड़ा बी ऐ इं'दा, कोई फैमिली कन्नै कोई डिस्प्यूट ऐ। ओह् इस गल्ला एह् कोई बीमार व्यक्ति ऐ, इं'दा कोई इलाज हून जां ते परमात्मा करी सकदा ऐ। अगर एडमिनिस्ट्रेशन सच्चे दिल कन्नै कोई कम्म करना चांह्दी ऐ ते एडमिनिस्ट्रेशन बी करै, नेईं ते अदरवाइज इस किस्म दे अफसरें गी लाइयै अनार्की गै समाज च फैलनी ऐ। ते सट्टां ते दूई बक्खी बी लग्गी दियां न, ओह् कि'यां लग्गियां? सर, समाज, में आखा ना तुसें, में एह्दे गेट दे बाह्र बैठा दा जिसलै में आखेआ इसी, इ'न्नै मेरे कन्नै इस किस्म दी हरकत कीती ऐ, जिसलै मेरे समाज, बाकी मेरे रिश्तेदार, परिवार दे लोकें गी पता लग्गेआ, तो अगर इसने कोई ऐसी हरकत कीती ते ओह्दा कोई, में उत्थै बहुत बड़ा मॉब सी, मिगी पता नहीं लग्गी सकेआ कि एह्दे नाल किस किस्म दी हरकत होई। अच्छा, जिस बेल्लै तुसें पुलिस आह्लें गी जां एसएचओ गी फोन कीता, तो फिर तुं'दी एफआईआर जेह्ड़ी ऐ, ओह् दर्ज होई चुकी? नहीं, मेरी एफआईआर बिल्कुल नहीं। में अद्धा घैंटा बाह्र खड़े रेहा, में आखेआ, "इसी गिरफ्तार करो।" मेरे बारे च कोई नहीं सुनेआ गेआ। सिर्फ जिसलै इसी, एह्दे नाल थोह्ड़ा कोई इंसिडेंट ऐसा होएआ, उसलै झोला चुक्कियै कोई पुलिस आह्ला में तक्केआ कि कागज लेइयै उत्थै एह्दे रेजिडेंस पुज्जी गे न ओह् सारे। तो क्यों? कि उं'दी जेह्ड़ी एफआईआर ऐ, दर्ज होई चुकी? उं'दी ते, उं'दे साइडों इ'नें एफआईआर दर्ज करी ओड़ी ऐ। इ'नें कोई उप्पर प्रैशर ऐ ऐसा क्रिएट कीते दा, मेरी इमेज ऐसी क्रिएट कीती ऐ कि में कोई बहुत बड़ा माफिया आं सुंदरबनी दा। में इक सोशल एक्टिविस्ट आं। मेरी बी उम्र 50 साल होआ दी ऐ। में कोई गुंडागर्दी करने आह्ला आदमी निं ऐ। समाज दे कुसै बी बशर गी तुस पुच्छी सकदे ओ उत्थै जाइयै कि ओह् किस किस्म, किस बैकग्राउंड दा, किस खानदान दा बंदा ऐ। मेरे पिता जी दे बारे च पुच्छी सकदे ओ तुस उ'नेंगी। तो अगर इस किस्म दा अगर समाज दी असें कल्पना करनी ऐ, में सोचना कि असें अपने बारे च होर किश सोचना चाहिदा। और में ते इक छोटा परिवार लेइयै अपना, मेरे दो ब्रदर हार्ट पेशेंट न, मदर मेरी 86 ईयर्स दियां न, और डिपार्टमेंट दा इन्ना फौरी एक्शन होया कि मिगी सस्पेंड बी करी दित्ता गेआ, और एह्दे पर कोई एक्शन नहीं होया। जिस बंदे ने मारेआ, उसदे पर कोई एक्शन नहीं ऐ। मिगी अजीब लग्गेआ। में सोचना, जां ते मीडिया दे अच्छे लोक जेह्ड़े तुस ओ, कुतै कोई इस गल्ल गी पजाओ, गवर्नर साहब तक पजाओ जां कुतै पजाओ। अगर में गलत आं ते मिगी चौक च खड़ा करियै गोली मारी देन। साहब, जि'यां तुस आखा करदे ओ भई ओह् जात बलादरियें दी गल्ल करदा ऐ तसीलदार सुंदरबनी, तो केह्ड़ी जात बलादरी दी गल्ल करा दे? एक्चुअली साढ़े उत्थै समाज बिच दो कास्ट न उत्थै। में खु'ल्लियै, में मीडिया पर एह् गल्ल करना नेहा चांह्दा, लेकिन उत्थै कोई एह्दे दिमाग च कोई ऐसा, कुछ लोक जेह्ड़े शामीं एह्दे कोल बैठदे न, उ'नें भरे दा इक लोकल पुंछी, लोकल मतलब जेह्ड़े डोगरे लोक न, उ'नेंगी लोकल आखेआ जंदा उस एरिये च। तो लोकल पुंछी, लोकल, इ'नें मिगी आखेआ लोकल, लोकल कुछ करियै कुछ आखा दे हे। तो में आखेआ, "Sir, behave like an officer, तुस ऑफिसर ओ, में थुआढ़े कोल अपनी रिक्वेस्ट लेइयै आए दा, में अपना तुहानू एह् मैसेज देन आया, प्लीज मेरे बारे कोई सोचो, में पढ़े लिखे बंदा, मिगी शर्म आंदी ऐ थुआढ़े दफ्तर बार बार आंदे।" इन्नी हारी गल्ल होई ऐ। तुसें उ'नेंगी कोर्ट दा आर्डर दस्सेआ ते उं'दा अग्गूं केह् रिस्पांस हा उसदा? उ'नें आखेआ, "में कोई कोर्ट दा आर्डर निं मनदा ऐ, मेरे जो सीनियर अफसर आङन।" एह् मेरे गोजे च उ'नें एह् पुर्जा पेदा ऐ, एडीसी साहब दा जेह्ड़ा पुर्जा उ'नें इत्थै दा, जेह्ड़ा में उ'नेंगी कागज देन गेआ हा, उत्थै रेह् दा ऐ। एडीसी साहब दा एह् मेरे खून कन्नै भरोए दा पूरा पुर्जा। इत्थै ऐ, मेरे रिमाइंडर कड्ढा दे न, ओह् एह् करा दे न, तो एह् मेरी नौकरी जा दी ऐ, में करना ऐ, एक्शन करना ऐ। उ'नें मिगी आखेआ, "ठाह् होई जाना ऐ।" मिगी समझ निं आवै, ठाह् केह्ड़ा होना। इक मैजिस्ट्रेट गल्ल करदा ऐ, ओह् ठाह् केह्ड़ी चीज होंदी ऐ, मिगी दस्सेआ। इस किस्म दी, अगर बीमार मानसिकता आह्ले लोक एडमिनिस्ट्रेशन च रक्खने न, ते में समझना कि आने आह्ला टाइम ते बड़ा बुरा होग फिर। तुस केह् चांह्दे ओ कि तुं'दी एफआईआर जेह्ड़ी ऐ, ओह् बी दर्ज होनी? मेरी एफआईआर दर्ज होऐ, मेरे कन्नै न्याय होऐ, मेरी गल्ल सुनी जाए। अगर में गलत आं, ते मिगी बी कानून दे तैह्त जो जाबता बनदा ऐ, उसदे तैह्त मिगी स'जा दित्ती जाए उसदी। अगर में ठीक आं, अगर इ'नें, देखो, कल कोर्ट दा आर्डर निं मन्नेआ, जेसीबी जाइयै उत्थै लाई ओड़े और कंटैम्प्ट इ'नें कीती ऐ उत्थै उस आर्डर दी, तो इं'दे खिलाफ बी ते कार्रवाई होनी चाहिदी। जेह्ड़ी गल्ल शर्मा साहब बाह्र इ'यै आवा करदी ऐ कि अवैध कब्जा होए दा हा, उस उप्पर उसी ढाने ताईं जेह्ड़ी एह् लोक गे न और उं'दे उप्पर तुसें जेह्ड़ा ऐ ओह् अटैक। में जेह्ड़ा, अगर मेरा कब्जा अवैध होंदा, कोर्ट मेरी एप्लीकेशन सुनदा? कोर्ट मिगी स्टेटस को दिंदा? कोर्ट ने मिगी 9 मई तक status quo, next date of hearing तक ते उ'नें दित्ते दा हा। उ'नें मिगी आखेआ, "तुस एह् जाइयै प्रोड्यूस करो।" ओह् में इ'नें जाइयै जि'यां दित्ता ऐ, तो इ'नें, मतलब, मिगी निं लगदा कोई घरूं परेशान हन जां केह् गल्ल ऐ इ'नें कोई मानसिक तौर पर, क्योंकि सिर्फ मेरे कन्नै निं होएआ जी एह् गल्ल। चार पंज इंसिडेंट मेरे कोल वीडियोज़ न सारियां, और लोक न। परसूं इ'नें इक लेडी गी आखेआ, उस 80-90 साल दी लेडी, उसी आखेआ, "क्या में तेरे अग्गें नंगा होइयै खड़ोआं हून?" मतलब, इस किस्म दी अभद्र भाशा इस्तेमाल करनी, मिगी शर्म आ दी ऐ मीडिया उप्पर एह् गल्लां आखदे। तुस चांह्दे ओ कि उच्च स्तरीय जेह्ड़ी निष्पक्ष जांच जेह्ड़ी ऐ, ओह् कीती जा और जेह्ड़ा दोशी पाया जंदा, उसदे खिलाफ कार्रवाई कीती? में बिल्कुल चाह्न्नां, में आखना, दुद्ध दा दुद्ध, पानी दा पानी होऐ। अगर मेरा दोश ऐ उसदे बिच कुतै, अगर में जाइयै इं'दे नाल कोई बदतमीजी कीती ऐ जां कुसै किस्म दी में ऐसी हरकत कीती ऐ जो मेरे खिलाफ है ना, ओह् लगन सैक्शंस जेह्ड़ियां लगनियां। लेकिन अगर इसने कीती दी ऐ, इसी बी उस्सै कैटेगरी च खड़ा करियै इसी बी तक्केआ जाए, ना एह् निं तक्केआ जाए कि ओह् इक मैजिस्ट्रेट ऐ लग्गे दा ते उसी पूरी आज़ादी ऐ, ओह् कुसै बी गालीं कड्ढी सकदा ऐ, मारी सकदा ऐ ओह्। ऐसा कोई निं ऐ। हिंदुस्तान ऐ कोई, अस पाकिस्तान च निं रौंह्दे आं जां अफगानिस्तान च निं र'वा दे। मेरे कोल लेडीज़ दी वीडियो निं ऐ, मिगी कुसै बंदे उत्थै गै सनाया, दफ्तर दे बंदे, कि इ'नें परसूं उ'नें बंदे गी आखेआ, लेडी गी आखेआ, "जा, में तेरा कम्म करां, हून केह् करां, में तेरे अग्गें नंगा होई खड़ोआं?" इस किस्म दी ऐ। में चाह्न्नां कि सस्पेंशन मेरी अगर होई ऐ ते इसदी बी होऐ। में ते छुट्टी लेइयै आए दा, मेरी सस्पेंशन होई गेई, जेह्ड़ा छुट्टी पर अपने घर। हून में घर दे बच्चें दे स्कूल जाना हा, में बच्चें दी एडमिशन करानियां। तुस दोनें स्कूलें पुच्छी सकदे ओ। में पैह्लें स्कूलें गेआ, केंद्री विद्यालय सुंदरबनी और भारत पब्लिक स्कूल सुंदरबनी। ओह्दे बाद में इं'दे आफिस आया और ओह्दे बाद में एसएचओ साहब कोल जाना सी। मेरी तसीलदार साहब कन्नै एह् पैह्ली भेंट ऐ। इ'नें मिगी पैह्ली इक बारी लब्भे, कार च कुतै जा दे हे, अदूं बी इ'नें मिगी आखेआ, "ठाह् होई जाना ऐ।" ते में सोचेआ, एह् कुतै जा दे न ते एह् वैसे आखा दे होने। मेरी इं'दी पैह्ली मुलाकात होई ऐ, में कदें इ'नेंगी मिले दा निं ऐ। एडीसी साहब दे दफ्तर में जरूर गेआ, उं'दे अग्गें में रिक्वेस्ट कीती। में अपना जेह्ड़ा स्टेटस को मेरा ऐ हा ना, ओह्दी कापी देने आस्तै बस इ'नेंगी गेआ। हाई कोर्ट ने ऑनर, एह् नैक्सट डेट ऑफ हियरिंग जेह्ड़ी 9 मई ही, अदूं तक आ। उ'नें उत्थै इ'नें आखेआ, "असें निं कुसै कोर्ट दे आर्डर गी मनदे।" में आखेआ, फिर इ'नें पिटीशन दी में पीडीएफ अपने जेह्ड़े मेरे उत्थै मेरे दोस्त न, में उ'नेंगी भेजी। फिर उ'नें इ'नेंगी दस्सी, उस टाइम ते में हॉस्पिटल हा। फिर इ'नें तां बी निं मन्नेआ, तां बी उत्थै जाइयै जेसीबी सारा कुछ लाई ओड़ेआ, सारा अपना कम्म कीता। उत्थै पेड़ तक्को मेरे जेह्ड़े लग्गे दे, मेरे मदर ने जां मेरे फादर ने लाए दे, 30-30, 40-40 साल दे ते पेड़ न ओह् लग्गे दे उत्थै। अगर में इनक्रोचर होंदा जां में कोई ऐसी मेरी इंटैंशन होंदी, में पैह्लें बी बनाई सकदा। में पारिवारिक तौर पर कोई ऐसा निं ऐ, में संपन्न बी नेईं आखी सकदे, लेकिन में बनाई सकदा हा आराम कन्नै। में पूरी तरह उसदा नक्शा पास कराए दा सारी चीज़ां। रोशनी जिसलै चली गेआ, में चुप करी साइलेंट होई गेआ, में कुछ निं कीते दा ओह्दे पर, कोई मेरा स्ट्रक्चर निं बने दा ऐ। इ'नें आखेआ दुकानां बनी दियां न, कुछ बनी दी, मेरी इक दुकान दस्सो जेह्ड़ी ऐ मेरी कोई। धन्नवाद जी। सुंदरबनी च जेह्ड़ा कल इंसिडेंट होआ, उस दे गै दूआ पक्ष जेह्ड़ा चंद्रमोहन शर्मा होर न, उं'दा इ'यै आखना ऐ कि इस मामले दी बड़ी गंभीरता कन्नै जांच होनी चाहिदी और जेह्ड़ा बी दोशी पाया जंदा ऐ, उसदे खलाफ कनूनी कार्रवाई जरूर होनी चाहिदी।